2000 के नोट के अब छपई बंद, चलन ले बाहर होही। एती आरबीआई लोगन ले कहिन कि घबराए के कोनो जरूरत नइ हे, सर्कुलेशन ले वापस लिए जाही। 23 मई ले 30 सितंबर तक बदले के मिलही मौका। आप मन ल इहू बता दी कि एक बार म 20,000 रुपया के नोट ही बैंक म बदले जा सकत हे। अउ नवंबर 2016 ले चलन म आए रहिस ए 2000 के नोट। तब ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी 500 अउ 1000 के नोट बंद कर दिए रहिस। क्लीन नोट पॉलिसी के तहत रिजर्व बैंक लीन हे ए बड़े फैसला। आरबीआई ह 2019 ले 2000 के नोट के छपई ही बंद कर दिए हे। बाजार म मौजूद 2000 के नोट वैध रही, त एला मिनी नोटबंदी कहे जा सकत हे। जनता के जिंदगी म कतना असर होही अउ व्यापार म का असर होही, आखिर ए फैसला काबर लिए गए हे? सीजी पंचायत न्यूज ले ब्यूरो रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे मोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।